जय जोहार संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। अउ आज हे हमर सेंटर में मोर दीदी के खास दिन जी। अउ हमर सेंटर में जितना भी झन आथे ते हर व्यक्ति जोन हे वो खास हे, अउ हर खास व्यक्ति के खास दिन ला खास बनाए जाथे। तो आज हमर सेंटर में हमर जो सीमा दीदी हे तेकर जन्मदिन हे। त ये दीदी हरे हमर सीमा दीदी, तेकर जन्मदिन हे। त हैप्पी बर्थडे सीमा दीदी, जन्मदिन के बहुत बहुत बधाई। अउ चलो देखथन आज सीमा दीदी के जन्मदिन ला हमन कैसे मनाने वाला हन। तो ये जो केक है वो है सेंटर के तरफ से, तो दी के लिए ही स्पेशली। तो दी केक पकड़ के खिंचवाइस फोटो, साथ में खड़े हे जिया जी। Happy birthday, dear Seema ma'am. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. और सब झन बर्थडे गाना गाहन, ओकर बाद में फिर करेन केक कटिंग। तो सीमा दी तैयार हे केक कटिंग करे बर। तो जब केक कटिंग करही तब फिर से सब झन ह एक बार जन्मदिन के जो गाना रथे तेला गइस हे। फिर ओकर बाद जिया जी सबसे पहली दी ला केक खिलाइस, तेकर बाद में खिलाइस केक संग मोर संगवारिन हे ते हा। अउ ओकर बाद खिलाहूँ मैं हा दी ला केक। साथ ही साथ सब झन जो है एक के बाद एक दी ल केक खिलात गिस और दी जो है क्रीमलेस केक भी लेके आए रहिसे, त ओला भी हमन खिलान, लेकिन वो नइ खाइसे, वो ह उल्टा हमी मन ला खवा दिसे कि चलो तुमन खाओ करके। ओकर बाद हमन खूब एंजॉय करे हन और ग्रुप फोटो भी खिंचवा हन और बहुत अच्छा लगिस।